जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमन स्वस्थ अउ मस्त हन संगवारी हो। अउ आज अब्बड़ दिन के बाद आप मन के स्वागत है मोर चैनल में। वीडियो नइ डलावत रहिस हे, ओकर लिए माफ़ी चाहत हों संगवारी हो। मतलब कि वही वही चीज़ रहिस हे, त मैं का बनावँ, अइसे लगत रहिस हे मोला। अउ घर में भी काम चलत रहिस हे, इतना दिन हो गए, बल्कि कुछ ना कुछ, कुछ ना कुछ बचेच रहिस हे। तो चलो, आज फाइनली कंप्लीट होने वाला है बस सब चीज़ ह। तो आज हरे 27 तारीख संगवारी हो, अउ आप मन ल बताना चाहत हों कि एक झन भी सुआ नाचे ले नहीं आए अभी तक। पता नहीं परसों धनतेरस हरे, कइसे कोई नहीं आए, ते मोला समझ भी नहीं आवत हे। पहली बार अइसने होए संगवारी हो। पहली तो 15 दिन पहली चालू हो जावे सुआ नचई ह, लेकिन इहू नंदा गे लगत हे। नान नान लइका मन ह आ जावत रहिस हे पहली, अउ बड़े मन भी आवय, ओ साल आए रहिस हे ना, लेकिन ए साल तो बिल्कुल कोई भी नहीं आए संगवारी हो। देखथन आज अउ कल हेवे आथे कि नहीं तेला, अगर आही तो जरूर से आप मन ला वीडियो में दिखाहूँ, ठीक है। तो संगवारी हो, व्लॉग में बने रहा, अउ मैं अभी दिखाहूँ हमर घर में कुछ नया चीज़ होए हे तेला। तो चलो व्लॉग में बने रहा। तो गुलाब ला देख सकत हो संगवारी हो, कितना ज़्यादा सुंदर दिखत हे। अउ तीन ठो फूले हेवे, अउ दो ठो अउ फूलही, टोटल ये पाँच ठो। ये देखो कितना ज़्यादा सुंदर है, पाँच ठो के में, अउ एमे भी पाँच ठो देख सकत हो। ये पे फूल के झड़ने वाला है, ये देखो कितना सुंदर। और ये फूलने वाला है, ये भी फूलने वाला है, कितना अच्छा दिखत है। नाच सिया, नाच, नाच। का हो गे? आने लो। चल नाच सिया, गोल गोल घूम, चल, चल गोल गोल घूम, चल, चल गोल गोल घूम, चल आए तिया। राधा के पायल बाजे, पायल बाजे घना घोर। मटकी ला फोर के माखन ला खा के कृष्णा बने माखन चोर। मटकी ला फोर के माखन ला खा के कृष्णा बने माखन चोर, चोर, चोर। एको सारंगी में एक फूल ला टोरे वो राधा के। एको सारंगी में एक फूल ला टोरे वो राधा के, राधा के। पायल बाजे, पायल बाजे घन घोर। राधा के पायल बाजे, पायल बाजे घन घोर। मटकी ला फोर के माखन ला खा के कृष्णा बने माखन चोर। मटकी ला फोर के माखन ला खा के कृष्णा बने माखन चोर। तारा ओ तारा लोहा तिनक तारा, जल्दी जल्दी बिदा करा चालू। अउ कोन दिन ले नाचे के चालू करे हो तुमन ह? परसों ले। बस। अउ के ठन अउ तुहर मन के देहे हवय अइसने नाचे वाला टीम? ओती अउ नहीं है तुहर पारा में? हवय। हाँ। तो मन नहीं रहन के। हाँ, ठीक है। सिया, नाचे ल जाबे? जाबे ना? तने का चाउर ला काय करहू? चाउर ला? बांटथा। अउ तेल ला? हाँ। अउ गौरी गौरा म नी चढ़ावा? सुपा म करे धान तेला, सुख ले राखे सदा सुखी भगवान। पाँव पर दे सिया। पाँव पर दे सिया, पाँव पर एकर, ऐसे जय कर, ऐसे जय कर, चल, जय कर, जय कर, ऐसे जय कर, चल जय कर, जय कर। हाँ। ओ संगवारी हो, देख सकत हव हमर घर के सीढ़ी कितना ज्यादा खूबसूरत लगत हे। देख सकत हव एकदम रेड कारपेट जैसे लगत हे संगवारी हो। थोड़ा से ओती ले इग्नोर करहू, काबर कि अभी थोड़ा थोड़ा चीज मन बचे हवे तेकर नाम से। अउ बाकी संगवारी हो, पानी गिर गे ना, तेकर नाम से थोड़ा से चिखला हो गे हे, देख सकत हव। बाकी ये निकल जाही। अउ ये दे मोर गुलाब फूल, ये देखो कितना सारा फूले हे, छोटे कश्मीरी गुलाब हरे संगवारी हो ये हा। अउ ये दे मदार वदार मन हा। तो चलो चलथन ऊपर, ओकर बाद ऊपर से दिखावत हूँ। देखो कितना ज्यादा खूबसूरत लगत हे संगवारी हो, ये दे एकदम जबरदस्त लगत हे। पूरा, मतलब कि सब सामान अपन अपन जगह में जम जही ने संगवारी हो। कल, मतलब कि आज जम जही, आज तान कल आप मन ला एकदम मस्त फ्रेश वीडियो दिखाहूँ आप मन ला सब चीज के, ठीक है। तो चलो व्लॉग में बने रहो आप मन। तो संगवारी हो, हमर घर के धान ह कट के आ चुके रहिस हे एक ट्राली, देख सकत हव। अउ दूसरा दिन पानी गिर गे संगवारी हो एकदम अचानक से, तो पूरा भींग गे, देख सकत हव, पूरा कीचड़ बन गे, ये देख सकत हव। अउ सिर्फ गांव साइड गिरे संगवारी हो, खेत साइड बिल्कुल भी पानी नहीं है। तो फिसल के खजवावत खजवावत रेंगथे हो। हाँ। तो संगवारी हो, अभी खाना बनाए के टाइम हो चुके हे, तब मैं बनावत हव करमता भाजी। तो देख सकत हव, अउ एती दाल रखा गे हे, एती चावल रखा गे हे बे। तो थोड़े देर में बन जाही। अउ एमे टमाटर डाल के बनाथन संगवारी हो, आप मन कइसने बनाथो कमेंट करके जरूर से बताहू। ओकर बाद लहसुन से बघारना हे बे, लहसुन अउ मिर्ची से, ठीक है। तो संगवारी हो, ए दरी तो मैं शॉपिंग करे ल नहीं जा पाया, पति देव नहीं ले मतलब शॉपिंग कराए बर ए टाइम। तो फिर आए रहिस हे गाड़ी में, उही में देख लेथन चूड़ी वगैरह ऐसे करके, काबर कि ओकर कर मंगाथन ना तो साइज ला छोटे बड़े अउ कलर ला सेम सेम नहीं लावे, तेकर नाम से ना ये जगह देखत रहे हन, अगर मिल जाही त लेबो ऐसे करके, लेकिन मोर बर तो बिल्कुल भी कोई कलर नहीं मिलिस हे, अउ माओ के मैचिंग नहीं मिलिस हे, एक ठो बस मिलिस हे माँ के साड़ी के, तो ओला ले हन, अउ ओकर बर घर पहिने बर ले हन संगवारी हो। अउ एती चूड़ी देखत रहेन, लेकिन वही कलर नहीं रहिस हे। बस बाकी आज के लिए इतना ही। कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो, छोटे मोटे व्लॉग ह। तो चलो कल मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।